एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। राश्ट्रपति रामनाथ कोविंद होरें ढाका च बंगलादेश दी अजादी आह्ले गोल्डन जुबली समारोहें च हिस्सा लैता। 71 दी भारत-पाकिस्तान जंग दरान सर्वोच्च बलिदान देने आह्ले दलेर जवानें गी संसद नै श्रद्धांजलि दित्ती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें राश्ट्री युद्ध स्मारक च चार स्वर्णिम विजय मशालें गी अनंत ज्योति च समाहित करी दित्ता ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे जीरो बजट आधारित कुदरती खेती ते कृषि ते कृषि पर आधारित स्वच्छ ऊर्जा गी बदलने च टेक्नोलाजी दी भूमिका बड़ी महत्वै आह्ली ऐ। ते देसै च अजें तगर कोविड सोआं बचाऽ आह्ले 135 करोड़ 25 लक्ख शा मते टीके लाए जाई चुके दे न। राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी अजें तगर 141 करोड़ 80 लक्ख टीके उपलब्ध करोआई दित्ते गेदे न। खबरें दी तफसील कोला पैह्ले इक जरूरी सनेहा। भारत जिसलै कोविड-19 थमां बचाऽ लेई 150 करोड़ खुराकें दे टीके लाने दी दिशा च अगड़ा बधा करदा ऐ, तां कोरोना दे नमें रूपें दी खबर बी चैंता पैदा करा करदी ऐ। एह्कड़ी स्थिति च अस अपने श्रोताएं गी अपील करने आं जे ओह् दौनें टीके लोआने दा कम्म पूरा करी लैन ते दूए लोकें दे टीकाकरण च मदाद बी करन। मेहरबानी करियै इनें त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा करदे र'वो। मुंहै पर मास्क पाओ, आपूं चै छिंडा बनाई रक्खो ते हत्थ ते मुंहै गी साफ-सुथरा रक्खने पर चेचा ध्यान देओ। कोविड बारै कोई सूचना जां मार्गदर्शन हासल करने आस्तै तुस राश्ट्री हेल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। एह् नंबर न 011 23978046 ते दूआ नंबर ऐ 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। राश्ट्रपति रामनाथ कोविंद होरें ढाका च आयोजित बंगलादेश दे 50वें विजय दिवस समारोह च हिस्सा लैता। 1971 च अज्जै दे दिन बंगलादेश इक मुल्ख बनेआ हा ते पाकिस्तानी सेना नै आत्मसमर्पण कीता हा। राश्ट्रपति होर इस कार्यक्रम च हिस्सा लैने आह्ले इक्कले विदेशी नेता न। उनें इस कार्यक्रम च मुक्ख परौह्ने दे तौर पर शिरकत कीती। उनें ढाका च राश्ट्री परेड ग्राउंड च लोआए गेदे विशेष समारोह च परेड दस्ते दा निरीक्षण कीता। भारत थमां बी दस्ते नै इस परेड च हिस्सा लेआ। 122 मिंबरी दस्ते च त्रौनें सेनाएं दे सैनिक शामिल हे, जेह्दे च 36 सेना दे, 14 नौसेना दे ते 21 वायु सेना दे। मार्च पास्ट दौरान सारे जहां से अच्छा, कदम कदम बढ़ाए जा, जय भारती ते होर दूइयां धुनां बजाइयां गेइयां। भूटान ते रूस दे दस्ते बी इस परेड च हिस्सा लेआ। भूटान पैह्ला मुल्ख हा जिसनै बांग्लादेश गी आजाद मुल्ख दे तौर पर मान्यता दित्ती ते रूस नै बांग्लादेश दी आजादी दी लड़ाई च मदद कीती। राश्ट्रपति होर शेख मुजीबुर रहमान हुंदी जन्म शताब्दी समापन समारोह च बी हिस्सा लै'रदे न। राश्ट्रपति हुंदा बांग्लादेश दी लड़ाई दे योद्धाएं, जिनेंगी मुक्ति योद्धा बी आखेआ जंदा ऐ, दे कन्नै मलाटी करने दा कार्यक्रम ऐ। ओह् भारत परतोने थमां पैह्ले कल बक्ख-बक्ख सांस्कृतिक ते ऐतिहासिक थाह्रें दा दौरा करङन। राश्ट्रपति होरें गी बांग्लादेश दी आजादी दे 50 ब'रे पूरे होने दे मौके पर साद्दा भारत ते बांग्लादेश दे मजबूत रिश्तें गी दर्शांदा ऐ। राश्ट्रपति हुंदा बांग्लादेश दा पैह्ला दौरा ऐसे समें पर होआ'रदा ऐ जिसलै भारत ते बांग्लादेश अपने राजनीतिक सरबंधें दे 50 ब'रे मना'रदे न ते एह्दे कन्नो-कन्नी बांग्लादेश अपनी आजादी दे बी 50 ब'रे मना'रदा ऐ। संसद नै अज्ज 1971 आह्ले भारत-पाकिस्तान युद्ध दौरान बहादुर सैनिकें दे सर्वोच्च बलिदान गी चेता कीता। राज्यसभा दी बैठक शुरू होंदे गै सभापति एम वेंकैया नायडू होरें आखेआ जे अज्ज विजय दिवस दी 50मीं ब'रेगंढ ऐ। अज्जै दे दिन 1971 च साढ़े बहादुर ते निडर सैनिकें पाकिस्तान खलाफ जित्त हासल कीती ही ते बांग्लादेश इक नमां देश बनेआ। उनें आखेआ, उसलै थमां अज्जै तगर भारत ते बांग्लादेश बश्कार मित्री आह्ले सरबंध रेह् न ते भारत बांग्लादेश कन्नै सरबंधें गी होर बी मजबूत करना चांह्दा ऐ। लोकसभा दी बैठक शुरू होंदे गै अध्यक्ष ओम बिरला होरें सशस्त्र बलें दे बलिदान गी चेता कीता। उनें आखेआ जे सशस्त्र बलें दा साहस देश दे लोकें गी प्रेरित करदा रौह्ग। लोकसभा च ग्रुप कैप्टन वरुण सिंह हुंदे निधन पर मौन बी रक्खेआ गेआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज नमीं दिल्ली च राश्ट्री युद्ध स्मारक पर आयोजित स्वर्णिम विजय मशाल श्रद्धांजलि ते सुआगती समारोह च हिस्सा लैता। 1971 आह्ली लड़ाई च भारत दी जित्त ते बांग्लादेश दे निर्माण दी 50मीं ब'रेगंढ कन्नै सरबंधत समारोह दी शुरुआत करदे होई पिछले ब'रे 16 दिसंबर गी प्रधानमंत्री होरें राश्ट्री युद्ध स्मारक पर लगातार चलने आह्ली अखंड ज्योति थमां इक मशाल कड्ढी ते जेह्दे चा चार मशालां जलाइयां गेइयां हियां, जिनेंगी बाह्र बक्ख-बक्ख दिशाएं च भेजी दित्ता गेआ। समारोह दौरान इनें चौनें मशालें दा राश्ट्री युद्ध स्मारक पर प्रधानमंत्री हुंदे आसेआ अखंड ज्योति च विलय करी दित्ता गेआ। एह् चारा मशालां सियाचिन, कन्याकुमारी, अंडमान निकोबार द्वीप समूह, लोंगेवाला, कच्छ ते रन ते अगरतला सनें समूचे देशै दी यात्रा करी नमीं दिल्ली पुज्जियां। इनें मशालें गी 1971 युद्ध कन्नै सरबंधत प्रमुख थाह्रें ते वीरता पुरस्कारें कन्नै विजेताएं दे जद्दी ग्राएं, नगरें तगर लेता गेआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें राश्ट्री समर स्मारक पर पुष्पांजलि अर्पित कीती। इस मौके पर रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें राश्ट्री युद्ध स्मारक पर स्मारक डाक टिकट जारी कीती। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें बलिदान स्तंभ जम्मू च भारत दी तरफा जंग लड़ने आह्ले नायकें ते दलेर जवानें गी श्रद्धांजलि भेंट कीती। उनें आखेआ जे साबका फौजियें ते वीर नारियें दा सम्मान करना उंदे आस्तै बड़े मानै आह्ली गल्ल ऐ। इस मौके अपने संबोधन च श्री सिन्हा होरें आखेआ जे स्वर्णिम विजय दिवस दे मौके पर असेंगी 71 दी जंग लड़ने ते जित्त हासल करने आह्ले साढ़े थेहारबंद बलें दे महान योद्धाएं गी चेता करना लोड़चदा। उनें आखेआ जे ओह् 71 दी जंग लड़ने आह्ले सैनिकें दे पक्के निश्चय ते बलिदान गी सलाम करदे न। फौज दी उत्तरी कमान दे GOC-in-C lieutenant general YK Joshi, Jammu Kashmir पुलस दे director general Dilbag Singh, rising star core related GOC lieutenant general PN Anantha Narayanan, white night core related GOC lieutenant general Manjinder Singh, tiger division दे जीओसी मेजर जनरल नीरज गोसाई ते जम्मू दियां डिप्टी मेयर पूर्णिमा शर्मा होरें बी सर्वोच्च बलिदान देने आह्ले सैनिकें गी श्रद्धांजलि भेंट कीती। एटमी ऊर्जा ते अंतरिक्ष सरबंधी मैह्कमे दे केंद्री राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे भारती अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो ने 2021 थमां 2023 तगर विदेशी उपग्रहें गी अंतरिक्ष च भेजने लेई च'ऊं मुल्खें दे कन्नै छे समझौते कीते न। राज्यसभा च अज्ज इक सोआलै च लिखियै दित्ते गेदे परते च डाक्टर सिंह होरें दस्सेआ जे एह् व्यावसायिक आधार पर इनें विदेशी उपग्रहें गी अंतरिक्ष च भेजियै भारत गी करीबन 132 मिलियन यूरो दी कमाई होग। मंत्री होरें दस्सेआ जे भारत नै सन 1999 थमां लेइयै अजें तगर व्यापारिक आधार उप्पर कुल 34 मुल्खें दे 342 विदेशी उपग्रहें गी अंतरिक्ष च भेजेआ ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जीरो बजट आधारित कुदरती खेती समेत राई-बाई ते खाने-पीने आलियें चीजें गी डब्बा बंद करने सरबंधी बक्ख-बक्ख मुद्दें पर जोर दित्ता ऐ। वीडियो कांफ्रेंस दे राएं गुजरात दे आणंद च राई-बाई ते खाने-पीने आलियें चीजें गी डब्बा बंद करने बारै लोआए गेदे राश्ट्री सम्मेलन गी संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे जीरो बजट आधारित कुदरती खेती ते कृषि ते कृषि पर आधारित स्वच्छ ऊर्जा गी बदलने च टेक्नोलाजी दी भूमिका बड़ी महत्वै आली ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे कुदरती खेती दे इस आंदोलन च मुल्ख दे 8 करोड़ कोला मते करसान जुड़े दे न। उनें आखेआ जे सम्मेलन दे नतीजें कन्नै मुल्ख भरै दे करसानें गी लाह् हासल होग। प्रधानमंत्री होरें करसानें गी बड्डे पैमाने पर जैविक ते कुदरती खेती अपनाने दी अपील कीती। उनें आखेआ जे कुदरती खेती गी जन आंदोलन बनाने आस्तै हर राज्य ते राज्य सरकारें गी अग्गे औना लोड़चदा ऐ। उनें इस गल्लै पर जोर दित्ता जे आजादी का अमृत महोत्सव दे मौके पर इक पंचैत ते घट्टोघट्ट इक ग्रां गी कुदरती खेती कन्नै जोड़ेआ जाना लोड़चदा ऐ। प्रधानमंत्री मोदी होरें इब्बी आखेआ जे कुदरती खेती 2 एकड़ शा घट्ट जिमीं आह्ले 80 फीसद लौह्के करसानें आस्तै मती फायदेमंद ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे करसान रसैनें ते हैलें पर मता पैसा खर्च करा करदे न ते कुदरती खेती अपनाने कन्नै उंदी स्थिति च सुधार बी औग। श्री मोदी होरें आखेआ जे रसैनें दे बगैर बी खरी फसल हासल कीती जाई सकदी ऐ। मुल्ख भरै च अजें तगर कोविड थमां बचाऽ आह्ले 135 करोड़ 25 लक्ख थमां बद्ध कोविड रोधी टीके लाए जाई चुके दे न। सेह्त मंत्रालय नै आखेआ जे पिछले 24 घैंटें दरान गै 60 लक्ख थमां बद्ध कोविड रोधी टीकें दियां खुराकां लाभार्थियें गी लाइयां गेइयां न। मंत्रालय नै आखेआ जे पिछले 24 घैंटें दे दरान गै 7954 कोविड दे नमें मामले सामने आए न। इसलै मुल्खै च कोरोना दे 1,87,245 एक्टिव पाजिटिव मामले न, जेह्ड़े कुल मामलें दा 0.25 फीसद बनदे न ते एह् मार्च 2020 मगरा सब्भनें थमां घट्ट न। इस संक्रमण थमां प्रभावत लोकें दे नरोए होने दी दर एल्लै 98.38 फीसद ऐ। पिछले 24 घैंटें दरान 7948 मरीज बहाल होए न। अजें तगर 3 करोड़ 41 लक्ख 54 ज्हार थमां बद्ध मरीज इस महामारी थमां ठीक होई चुके दे न। केंद्री सेह्त मंत्रालय नै आखेआ ऐ जे अजें तगर राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी 141 करोड़ 80 लक्ख थमां बद्ध कोविड रोधी टीकें दियां खुराकां उपलब्ध करोआइयां जाई चुकी दियां न। मंत्रालय नै आखेआ ऐ जे 16 करोड़ 42 लक्ख खुराकां अजें बी राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें कश मौजूद न। कोविड-19 थमां बचाऽ आह्ले टीके लाने लेई टीकाकरण अभियान दा नमां चरण इस ब'रे 21 जुलाई थमां शुरू होआ हा। इस मुहिम तैह्त केंद्र सरकार राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी कोविड दे मुफ्त टीके उपलब्ध करोआ करदी ऐ। दुनिया भरै च कुल 113 मुल्ख भारत दे टीकाकरण सर्टिफिकेट गी मानता देआ करदे न। राज्यसभा च इक सोआलै दे परते च विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ ऐ जे किश मुल्खें आपूं चें सैह्मति दे आधार उप्पर भारत कन्नै इक दूए दे टीकाकरण सर्टिफिकेटें गी मानता देने लेई समझौता कीते दा ऐ। उआं उनें आखेआ जे किश मुल्खें अपने नियम बी बनाए दे न, जेह्ड़े भारत सनै होरनें सब्भनें मुल्खें दे यात्रिएं पर बी इक बरोबर लागू होआ करदे न। उद्यम पंजीकरण पोर्टल तैह्त 15 म्हीनें दी अवधि दरान देसै च 59 लक्ख 81 ज्हार शा मते भलेआं लौह्के, लौह्के ते दरम्याने दर्जे दे उद्यम पंजीकृत कीते गे न। एह् जानकारी केंद्री मंत्री नारायण राणे होरें अज्ज लोकसभा च इक सोआलै दे परते दरान दित्ती। उनें आखेआ जे सब्भनें शा मते उद्यम महाराष्ट्र च पंजीकृत कीते गे न। एह्दे मगरा तमिलनाडु दूए नंबरै पर ते गुजरात त्रीए नंबरै पर ऐ। इक होर सोआलै दे परते च मंत्री होरें दस्सेआ जे उद्यम सखी पोर्टल दे राएं अजें तगर 2952 महिलाएं गी लाह् हासल होई चुके दा ऐ। मढ़ दे सब डिवीजनल कृषि अधिकारी डाक्टर अश्विनी कुमार जोजरा होरें भूमि पोषण अभियान योजना दे तैह्त पंचैत घर पदरोर च मिट्टी दे नरोएपन बारै इक सिखलाई ते जागरूकता कार्यक्रम दा कल उद्घाटन कीता। इस मौके पंचैती राज इदारें दे सदस्य ते खरी मती गिनतरी च करसान बी उत्थे मौजूद हे। इस मौके सरबंधत माहिरें प्रतिभागियें गी मिट्टी दा नरोआपन बरकरार रक्खने सरबंधी हीलें बारै जानकारी दित्ती। डाक्टर जोजरा होरें इस मौके फील्ड अमले कन्नै गल्लबात कीती ते उनेंगी आखेआ जे ओह् करसानें दे मसलें गी पैह्ल दी बिनाह उप्पर हल करोआन। ते हून अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें ढाका च बंगलादेश दी अजादी आह्ले गोल्डन जुबली समारोहें च हिस्सा लैता। 71 दी भारत-पाकिस्तान जंग दौरान सर्वोच्च बलिदान देने आह्ले दलेर जवानें गी संसद नै श्रद्धांजलि दित्ती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें राष्ट्री युद्ध स्मारक च चार स्वर्णिम विजय मशालें गी अनंत ज्योति च समाहित करी दित्ता ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे जीरो बजट आधारित कुदरती खेती ते कृषि ते कृषि पर आधारित स्वच्छ ऊर्जा गी बदलने च टेक्नोलाजी दी भूमिका बड़ी महत्वै आह्ली ऐ ते देसै च अजें तगर कोविड सोआं बचाऽ आह्ले 135 करोड़ 25 लक्ख शा मते टीके लाए जाई चुके दे न। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।